वो चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला। बेटा ह दुनिया ल तारही वा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्यादान महादान, कइसनो गरीब घर बेटी जनम ले हे, अब बाप ह ओला कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े दानी नहीं। अब बेटा करोड़पति हे, कलेक्टर के नौकरी करत हे, तब ले ओला 10 जगह बहू मांगे ल जाय ला। तोर घर लड़की कब नी देन, जेला पाबो तेला देबो, मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। जेला पाबे तेला थोरे दे देबे बेटी ला। मांगे लागथे लक्ष्मी ना, तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोरे झोली खाली हे, तोरे झोली खाली। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोरे झोली खाली हे, तोरे झोली खाली हे। हाथ ऊपर जोरदार। अइसे तरी धान नी मांगे वो। माता नव दुर्गा भाई कई ठन बइठे हे। अइनी इक्कीसों बहिनी के निवास हे। अउ सब हाथ ल ऊपर टांगबे तब तो दिही, बिना मांगे साग ह नी मिले। अब परोसी घर जाबे, साग ल नी देस, रोज आथन तिहा। त साग ल हाथेच में दिही, धुन तरवा म मढ़ा देथे, कथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होइस, सती। ओकर बाद रति काम देवता बा, ओकर बाद शची इंद्र देवता बा, 27 झन छोकरी चंद्रमा बा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतकी बड़ चंदा तेकर 27 झन घर वाले। इहाँ हमन एके झन के फेयर लवली मरत हन। कइसे? हम एक नारी फरमाइश पूरा नी कर सका। अउ चंद्रमा के 27 झन घर वाले, 27 नक्षत्र कथन ते कोन हे? शंकर भगवान के सारी अउ चंद्रमा के घर वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँचिस तेला महात्मा मन ल दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ल दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन पितर ल का देथन? जादा जादा बरा रोटी, बहुत टोटूरा छितरे छानी में। कहाँ कहाँ इहाँ पितर पाख आगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे हे। हमन एक दिन के पितर ल नी माना, अउ अपन बेटी ल दान कर दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होहे, ओकर बाद काम देवता बर रति, अउ शची देवलोक के रानी बने हे दादा। तब अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी, शची हे महारानी। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ओ मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ये ला भुलाव मत दाई ददा हो। हमन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झन मरन चाहे बाँचन। हे नी, तुमन ताली बजाए तन हो गया, जादा ल का करो। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। सुंदर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, झूम जा। सीताराम जप ले अवधपुर सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले एला उलाव ना त वो, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, बोल। राजा राम जब ले वृंदावन में मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे, भगवान अमृत पिया दे देवता मन ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अमृत ला पिया दे त भजन ला नहीं करतिन जी, भगवान के भजन ला भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में झरमाई बिता दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नाचा देखथे तेला मार परथे। हाँ? ते नाचा करवा ना, तोर गांव मन झगरा नहीं करही, त दूसरा गांव मन पी खा के झगरा करही। कोनो चीज नहीं मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंथे। फेर झगरा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त देवता मन नाचा देखत ददा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे, है नी? अमृत ल भगवान पिया हे त भजन ल नहीं करतिन, भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता अप्सरा मन के नाचा देखे में समय बितात। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोजरा दिस, दूसरा डांसर आ गे। तीचा मोजरा पाबे दुखाही, हमन नी नाचबो कहे। वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे। दूसरा डांसर, वो आथे, वो शुरू करिस गा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल। फेर तो पथे फेर उघारत होइस, है नी? ओला मोजरा देन लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। तारकासुर तपस्या करत रहय, ब्रह्मा प्रकट होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ब्रह्मा प्रकट होइस तब कहे लगे, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? कथे महाराज, मैं अतका तपस्या करे हंव त एक, है नी? हाँ, मोला एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं मरों झन कहाथे। अरे लोक के नाम मृत्यु लोक हे। अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, हव, बड़े बड़े मर गे, तोर दादी बाबा मर गे, ते काला बांच। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे, मोला मरना हे न महाराज। हव। त शंकर जी के बेटा होय, तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरबे। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरों नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे मई लोगन नहीं आय त लइका कहाँ लही? अउ लइका नी आय त मैं मरों नी, मतलब देवता मन ल मैं मारों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी। मैं पहिली ल बताएंव का हाथ ला टांगो कहिके। कई झन तो कसम खा खा अइसे कर दे। अरे भजस नहीं हे कहि, तोला का करना हे, आए थन। ठंडा ठंडा लागत दुख ही भजत रबो न कहि। अरे कम से कम ये हाथ ला तो ऊपर करो। तब जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर डायरेक्ट आक्रमण कर दिस, देवता मन नाचा देखत गजब पिटाई पिटिस ददा। भका भक दे तना, कोन यार अलकरहा मारथे ते, हाँ, अउ नाचा देखथे। अउ नाचा देखथे तेल मार पड़थे। जम्मो देवता ल मार पीट के खेद दिस। अउ गद्दी में बइठ गे कोन राक्षस? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कोन यार? कथे, एकर नाम तारकासुर हे। तेकर मरना काकर हाथ में? कथे, ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा के जाबो। जम्मो देवता ब्रह्मा जी कर गिन, तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेल ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आए, दाई के पेट में आथे का लइका? धुन सुहेलम ददा के पेट में आ। ओ कब्बा नी बाँचे, मरी जाही, मैं बता दे। अब माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात हो भगवान ह। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रख, वहू 6 महीना में। कइसे? अउ कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। हे नी? इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कइसे करथे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ऊंचे पहुंचिन जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। का होगे जी? कथे वो तो मारत हे गा। कोन ह? ते वरदान देते हे, काबर? नाचा देखेन तेकर बर, बने बनिस कि ब्रह्मा। एकरे सेती अमृत पिया हे भगवान, दोकहा हो नाचा देखत हो। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला त बता दे महाराज। अरे वो तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। देवता मन कथे त शंकर जी के पत्नी सती जल के राख हो। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, त कइसे करबो? कथे हमन मार खाबो, अउ कइसे करबो? ओला मरइया च नइ हे त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे कहा? तुमन ला। अरे मन त अपन दई घर में हे दादा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता के आदत रथे, शादी होगे तभो ले अपन दई घर के बड़ई मर गयो। हमर माँ घर, हमर माँ घर। अब भाई पति आय त ओकरो सम्मान कर। शादी होके आगे, कन्यादान कर दिस, त दाई ददा के बोझा उतर गे, सब जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त हर बात में कई झन माता मन ह, अउ दाई घर के वाह, हमर माँ घर वाह, बोलेरो ले हे ते। कहाँ कहाँ इहाँ दे दिस बहिनी, कहीं नहीं हे, तिहाँ कहाँ। पति के अपमान होगे ना। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कहाँ पाबे, हर बात में अपन माँ घर। धान लुए जाही, हंसिया नी चलही, तेकर बर कथे, अब्बड़ डेना डेना पिरात हे यार, त उहाँ नी लुवत रहे रे तोर दाई घर, हमर माँ घर जोरदार हंसिया बहिनी खींचे नी लागे। त ऊंचे नी लूते दुखही, इहाँ कार मरे बर आ। अउ कोनो भात खाय ल बइठ गे, खेत खार में बांट बिरात के खाबे, त अब्बड़ मिठाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोनो चटनी ल दे दिस, अउ चटनी ल दिही तेला गोठियाही, अइसने कोनो चटनी रही हे? हमर माँ चटनी डारथे, भाग गलगला, फोकला निकल जाथे। त बरनी मुहूं नी डार रहे, इहाँ कार मरे बर आए हे। हर बात में कई झन मन, हमर माँ घर, हमर माँ घर कथे नी, ददा मन नी सके ते मन भदा भद देथे अउ जा उधार रहे। ते शादी होके आय मोर बर, अब मोर कर तोला सुखे नहीं हे, त दई घर रबे जा, तलाक होथे अउ काय? हाँ? ये ते 3 महीना होगे, हम नावा नेवनिन के तलाक होगे, पेपर में पढ़े ना। एक हफ्ता होइस कोर्ट मैरिज होइस गा, एक हफ्ता बीता नी पाइन, दुल्ही अउ दूल्हा दोनों झन, हाँ, तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, कारण बताओ कि दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही वो, अइसे बसौना ला। त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रहे, गिरस्ती चलही? त नारी अउ पुरुष में सुमति राखो, तब गिरस्ती आनंद होही। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कहे लगे, एकर निवारण मैं नहीं कर सकों भैया। त कोन बताही? कथे, तुमन जाव विष्णु जी करा। त चल ना गा तहूं। कथे, मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो। तुमन जाव। तब जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। अउ पानी गिरांव का? एक तो ले दे क्षमा करे हे भगवान ह, कम से कम भजन ल त करव। वह 3 दिन होगे कहींच नहीं होहे कथे, आजे शुरू होत। अब मोर का हे, मैं बइठ के होगे, पानी गिरा दूं, खतम। हम सुतबो परबो, काबर किलिबिली होत रहो। कइसे? हाथ ऊपर सब ला, कथा सुनना हे तब। हे नी, मैं आगे मोर जिता गे। वो कहींच नहीं करिस, तेला 25,000 दे दिन काली। आय भर रहिस हे तेला। हमन तो इहां बइठ गे हन, सब बोल देबे, अउ देबे डेढ़ा। का समझथस ते? कइसे? हाथ ऊपर सब ला टांग, जे नी टांगे तेला खेदो कहा। जहां वो गाना चलत हे, तहां नाचही हो। अब एकर भजन चलत हे, कम से कम हाथ ला टांगो, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहि कहूं मन शुरू करत। तहूं मन ददा मन, एमन हिचकही नहीं। हमीच मन भजबो या, वहू मन तो खा हे कही। सब ला भजन करना हे ददा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बचकाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा जी के आदेश से देवता मन चले लगे। कहाँ जात हे? विष्णु जी के दरबार। विष्णु जी शेष के सइया म सुते। शेष नारायण सांप में, 1000 मुड़ी के सांप। एती ल देख ना, वो सांप निकले हे। अंते ल देखथस, 1000 मुड़ी के सांप। अउ 1000 मुड़ी के सांप पे भगवान नारायण शयन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप पे सुतही ते, कई झन कथे विष्णु जी लवा, ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता। हाँ, अच्छा करे, बने करे। उकर मुंह कान दिखही त समझ आही। कते भजत हे, नहीं भजत हे, तेल देखबे त तो अंधियारी अंजोरी हो गइस। हे नहीं? हाँ, चलो भजन करो, लाइट आई तेकर उपलक्ष्य में कथे। कोनो घही तहू दिखही रग रग ले। हे नहीं? तब माया शीश दे दे हो, तोर संग। हाथ ऊपर, हाथ ला टांगबे तेलो पाछू वाली मन देखही। हाँ, जेला आशीर्वाद पाना हे त सब ला ताली बजाना हे। माता सेवा हे। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु भगवान शेष के सइया म सुते हे। कई झन मजाक करथे भगवान नारायण ला, वह सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता दे। हमन मरहा सांप से नहीं सुत सका। 1000 मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। अभी उहाँ देखबे, जतका देवी देवता हे ते मन अइसे करे, लिब लाब नहीं करे, ओला चपक दिही नहीं, एको झन नहीं बाँचन, मैं बता दे। पलक झपकते परलय, अउ पलक उठाथे सृजन, देवता में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 दिन बर गणेश आ रहिस हे, वो अइसे कर रहिस हे। हे नी? वो लड्डू चढ़े रथे, तेला दूसरा खा देथे, फेर कहीं नहीं कहेगा बेचारा। सब देवी देवता ल देखबे, अइसे कर रही, लिब लाब नहीं करे ओमन। ये आँखी चपकही नहीं, दुनिया में कोई नहीं बाँचा। परलय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सिया रजक, काव्य रजक और बलौदा बाजार से, हाँ, भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, हे नी? जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सियाराम रजक परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, 100 रुपया खाता, अउ वही धीरे धीरे आही गा। ये कौहा थोरे कुढ़ो दिही आदमी। हे नी, धीरे धीरे निकलथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर विष्णु जी शेष के सइया म सुते हे, देवी देवता सुते नहीं। फेर वो सुरहुती के दिन गाना बनाए हे दोकहा म। वो पहिली गाथे ते वेद पुराण में बरन हे एक ठन, माता मन चाउर चघात रथे। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंद चंदन की डोली गौरी के होत पाँव। दुई पतरी, अइसे नहीं। सब चाउर चघाथे नी, अब तो लइका मन घलोक पढ़त, पढ़े रबे बेटी, ससुरार में जाबे तोर ससुर के मुड़ी में चाउर चघाबे। अरे सीखे रबे त तो गाबे, एक ठन अउ गाथे। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। गौरा सूते। कथे नी, गौरा सूते मोर, ते सूत, तोला फरा रोटी खाना हे। हाँ। आथे का, ले आन दे। हे नी? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, ले माता जी, अब शांति हो, कथा तोरे चलही। अउ नचाते रहबो त कथा ले धार कोन बोलही? हे नी? हाँ, शांत हो, आ गे हो, हमर मन सफल हो गे, सब देवी देवता के निवास हे, प्रमाणित हो गे हो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी उड़ाल हूम नान के देवा देव। आगी हूम नान के। हाँ, ले शांत हो, चलो। कथा त आपे चलत हे ना। हाँ, शांति हो माता जी। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले शांति हो। अरे पानी लेके सिर में छीतो ना कर दी। बैगा मन कहाँ हे? संतोष यादव तरफ से 100 रुपया, रिखीराम साहू तरफ से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला घुचवाए का नहीं धारे का कने। बक्सा म ले का कने घुचा दे। गे हे का? आगी बा? हाँ, होम देवा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। हाँ, चलो कथा में आ जाओ, शांत होही माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु भगवान शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एक ठन दान। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तारो दाव। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति हो जाओ। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुर्भाग भवेत्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। कुलेश्वर, हाँ, सेठ नारियल, हाँ, ठेकेदार सीत संत सेठ, हाँ, नानू, हाँ, नानू दुबे सेठ और अशोक वर्मा जी, राकेश, हाँ। सेठ जी राकेश, इकर ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। मनहरन वर्मा भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरेश धुरंधर ग्राम रावण से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। घनश्याम ट्रेडर सुहेला सेवाराम वर्मा 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महादेव प्रजापति, जितेंद्र प्रजापति सुहेला से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव पार्वती कथा विवाह विदाई, हाँ, विजय पीओ वर्क, हाँ, बलौदा बाजार, इनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, पानी पिया दो बोला ना, एको गिलास पानी पिया दो भी। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो जम्मो भगवान नारायण के दरबार जात हे। हाँ। त लक्ष्मी माता चरण दबारत रहे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात, वो रात भर नहीं लगड़ाय गा। ले भाई के आराम कर, कम से कम पति के चरण सेवा करो। पहली पति ल भोजन देना हे, तेकर बाद तुमन ला खाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ाल गे देखत रहो। कमा धमा रबे या खाज के जुआन घुमात रथे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे।" अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हा, फेर तो कथे, "जानू कर घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस।" अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी दे सकत हे, लइका हर वथ नी देखत हे, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते, ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अब जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस, तब पति के जूठा परसादी महापरसादी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति के जूठा परसाद महापरसाद, उमे तें हेर अउ खा। नारी मन बर पति के जूठा परसादी हा महापरसादी। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़रा वाला महाराज तो कही तई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल नी खाना हे। ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे। कइसे? अभी समय खराब हे, काकरो जूठा ल कोनो ल मत दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु प्रणाम करिन ना, देवता मन ला देख के कथे, "आव, आव, आव, कइसे आत हो जी?" "का बतान महाराज।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो दूसरा थे का हमन ला। कथे, "कोन हे?" "तारकासुर।" "काबर?" "नाचा देखेन तेकरे बर।" घुसिया गे विष्णु जी। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रे हंव जी, देवता हो करम ला बिगाड़ डरे, अउ नाचा देखहू त मार नी परही त का परही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, "गलती कर डारेन महाराज।" अब गद्दी में राक्षस बइठ गे, तब ब्रह्मा का किहिस? कथे, "वो तो वरदान पा हे।" कथे, "कइसे?" "शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही।" अरे त शंकर जी समाधि में बइठ गे, सती माता जल के राख हो गे, शंकर जी बन गे बैरागी। अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, कइसे करहू तेला बताव। एकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे, "एक उपाय हे।" "कइसे?" "शंकर जी के समाधि टोरो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो समाधि में हे ना, वो समाधि टोर दे। त चल लगा ते टोर देबे, घुसिया गे विष्णु जी। तुमन मोजरा देव दोखा में मरे ल जाव। कोन रे नाचा पार्टी बनई देवलोक में? जम्मो झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव तक कथे, "मैं के झन तोरे नाचे हंव यार, तुमन नचाल के होता नाच दे।" ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी के समाधि ल टोरबे, जा। "मैं नी जांव गा, मैं मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे, जा।" देवता मन दुनिया कल्याण करे बर प्राण ला देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। "मैं नी जांव गा, मरी जाहूं।" "मरबे तेकर फायदा बतात हंव, सुन," किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे। अब मरइया का फायदा पाही?" "का फायदा हे महाराज?" कामदेव तल कहे लग गे, "अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अब कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बन के जनम लेबे।" अइसे किहिस। कामदेव त कथे, "वाह, तोर बेटा बने बर कथस महाराज, एक घांव मरे बर मैं 10 घांव मर जाहूं," किहिस। "तोर बेटा बने बर मैं 10 घांव मर जाहूं।" देवता मन कथे, "एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" कइसे? कामदेव त जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन चले लग गे एक मन के आगर, रति अउ काम, मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शंकर जी कर चले लग गे। विष्णु जी ल देखिस, शिव जी खड़े हो गे, "आव, आव महाराज, आव।" तब बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर कामदेव त गे रहय कहाँ? हे नी, शिव जी के तपस्या ल टोरे बर शंकर जी समाधि में बइठे हे, आँखी मूंदे हे। शिव जी अइसने माला धरे, ए राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब ये गीस अउ नाचत भले नाचिस कामदेव त गा, अउ नी सकिस नहीं तपस्या टोरे बर, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ इहाँ बाण चलिस शिव जी के हृदय में, काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ राम के निवास हे शिव जी के, तपस्या टूट गे। क्रोध से त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शंकर जी के बीच माथा म अउ आँखी हाथ दे। मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। हे नी? कामदेव तो चंचल ले लेसा गे, उद्दे। हमन में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। काबर हमर ह कम पावर वाला आगी। शंकर जी हाईब्रिड तब, हे नी? जल्दी लेस दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कामदेव तो चंचल ले लेसा गे दादा। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे जी, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नहीं सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही। तोर बबा नी बांचे, तोरे केल जी जही। इहाँ सब मरे बर जनम ले हन, ते तोर जीजा मर खा का हे, का कथे? जीजा, जीजा कथे, नी जिये मरही। त गा, दीदी अउ भांटो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोनो अधर्म करही तेल में नहीं देखों। मोर का नत्ता गोत्ता नहीं चले कि। त हम कइसे करबो? ले रे, सारी सखा मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, त उही तोर पति हे। सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथो ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन के शंकर के समाधि टूट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। देवता मन कथे, वो शिव जी के समाधि टूट गे भैया, चलो जाग कबोन कथे, नहीं जा। अब भी उद्दे लेसे हे एक झन। नहीं बात ह फरक पर गे नहीं, चंचल ले भुर्री बार दी। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी ल कहा, चल न गा हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, अब ले भाई चलो। आघू म विष्णु जी, अब पाछू म जम्मो देवता चले लगे कैलाश पर्वत ददा। भगवान के दरबार चले जात हे। हाँ, सरपंच महोदया सविता वर्मा जी सुहेला से, हाँ। अउ पंच दिव्या दिवाकर पंच महोदया अउ शिववती, हाँ, पंच, ये मन तीनों झन मिला के 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। के वार्ड हे जी इहाँ? हाँ, 18 वार्ड हे, त एक वार्ड के सरपंच अउ दू वार्ड के पंच, हे नी, 15 वार्ड के अउ आना चाहिए कहा। अब फोकट थोरे बाबा, मूलभूत के पइसा ल झोंकबे ते। अरे कम से कम अउ नहीं, 100 रुपया ले धार दे, हे नी? अरे अब 100 रुपया एमन तीन झन मिला के 100-100 रुपया दे ते, अउ दूसरा पंच होते मन 50-50 देव कहा। अउ नी दिही ते सोच ले, ओकर बेइज्जती होना हे, अउ कहीं नहीं। तो लब भाई, पूरा वार्ड भर के जिता हे, कम से कम 50 रुपया पुरता नहीं होबे यार। हे नी, तो नाम ला रोशन कर ले, अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। हाँ, तो पंच महोदया सविता वर्मा, हाँ, अउ पंच, हाँ, अउ दिव्या दिवाकर अउ शिववती दिवाकर, हाँ, अपन पुण्य से कमाए हो। शिववती तो हे वो, शिववती हे, दिवाकर नहीं होय। हाँ, शिववती हे कहा। हम कर सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। जितेंद्र साहू, हाँ, बाल समूह, हाँ, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अंजलि मोंटू, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। नारियल ठेकेदार, हाँ, कुलेश्वर सेठ अउ शिव सेठ, इकर ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। वो अपन नरियर बेचत होही भगवान का। 20 रुपया का एक ठन हे। हाँ, तभे धमकात हे। अभी नवरात्रि भर बेचही ओकर, माता जी में सब अर्पण होही, सब भगत मन बिना, अबे श्रीफल के थोरे पूजा सफल होही, हे नी? ओकर जम्मो नरियर बेचा जाय, अउ मंगवा डारे। हे नी? भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ताली ल बजाय कर वो, कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहाही तेला नी जाने। उसने मुंह कान ल मत फारो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का कहे? सब ल भजन करना हे जोरदार। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जम्मो देवता के साथ में विष्णु जी कैलाश चले आथे ददा, है नी? शंकर जी से बात करे बर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लगे शंकर जी दरबार, शिव जी देखे खड़े हो गे, "आओ, आओ महाराजा, कइसे आत हो?" तब तो विष्णु जी कहे लगे, "का बतान महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर हे। विष्णु जी कहे लगे, "लइका मन के इच्छा हे का?" कथे, "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। अरे कम से कम ताली ला त मिलाओ, सब ला बजाना। दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करे गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, सबले जगत पिता ते हरस महाराज। देवों में देव महादेव, महा मतलब बड़े, देवता मतलब देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुमन कइसे गोठियाथो जी, हम अभी आँखी उघारत हन ते ह। हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहीं नइ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हम कहाँ बर बिहाव करबो? अइसे किहिस त देवता मन कहे लग गे, है नी? या, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, अउ नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, कइसे करबो? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। खर्चा ल हमन उठाबो, ते मउर बांधबे नहीं। विष्णु जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू, है नी? त शंकर जी ल मउर बांधे बर का हे दादा? कज्जी किहिस, हव। त कज्जी में एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना। अरे सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। शिव जी, हाँ, ल बतात हे विष्णु जी, सती माता जलत जलत वरदान मांगे हे महाराज, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब उही सती माता मैना के गर्भ से जनम ले, मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले हे ना, तोरे पूजा करत हे। त गा, पार्वती जब ले होश संभाले रहय, शिव जी के आराधना करत हे दादा। पूजा पाठ के समान अउ मर्यादा से ये मुंह ल ढांके हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बा। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग पोरसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकाल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नीन बहू। आठे दिन होही तहन बहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका। एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका। एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दाई हो? नी आहे तेला कहा। है नी? कई झन तो धार हो हाथे, आए बाहर का हाथे धार हो। है नी? अब ये कथा त आजेच भर के का? ओला तो हम 9 दिन ले झूलबे। तोर परान ह छूटत हे आजेच झूले बर। अरे एको कनिक कथा म आ जाओ, अब उही तो लेदरी, अउ का हे? चल ना, कथा में नहीं सको बहिनी बइठे ला। हम निस निस ले बोझे हे ते काला बइठे सके। अरे एक कनी भगवान बर तो तपस्या करके दे। अउ कथे आदमी हमर, हमला शांति च नहीं मिलत हे या। अब्बड़ दुख देथे भगवान, अउ रइची ले झूलबे। भाई, का जगह हे, कहाँ आए हन, तेला नहीं समझ सके, का मानवता हे, तेला नहीं समझ सके, त सजा नहीं मिलही त का मिलही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये जगह हे ते सब माया के प्रपंच में बता देत। हाँ? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। अउ धर्म काम में अब्बड़ आड़े आथे। कइसे? वो देखत हस नहीं, का का चलत तेला? वो सुन कथों का का चलत तेला, सुकुरदुम हो जाथे। धर्म काम चलत हे नहीं, तेमे बिगाड़े वाला काम अब्बड़ रथे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमें दू तीन घांव आ रहे नहीं, तो कल 12 बजा देते हमें। मैं बड़े बड़े जगह नहीं छोड़ों तोला काला, अब पहली हे। अब तुंहर गांव में सुनत हो तब मोला का हे? हे नहीं, तुमन सुनाए चाहे झन सुनाए, हमला बोले से मतलब। मैं राजिम मेला असन में नहीं सहूं, असन ला। हाँ, नहीं देखहू 3 तारीख YouTube ला, अउ रमन सरकार ह पाछू में बइठे। मोर कथा ल होन दे तहन बोलबे। बीच वाला मोला अच्छा नहीं लागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई, हमन बलाए हन तब आहे हो। गांव के मन आयोजन करे हन तब तो आहे का? त हमन ले बढ़ चढ़ के वो काम करही तेला सहिबे। वो देख ना, कहाथे धार बिगाड़त, ई सूर्पनखा दुखही। राम कथा म सब विघ्न बाधा करत। प्रेम से बोल। वो तो 9 दिन ले ओला बजाना थे का, कम से कम एक कनिक कम कर देती, तब बोल डारिन तब वो कम नहीं करे, काबर पइसा दे होही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये सब, हाँ, इही प्रपंच हे गा, एकरे सेती हमन कतको कथा सुनत हन, लेकिन समझ नहीं आत हे। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना संगवारी रे, गाले हरि के गुण गान संगवारी रे, गाले हरि के गुण गान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे, संगवारी रे, गाले हरि के गुण गान। संगवारी रे, गाले हरि के गुण गान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मनोज गल्ला, दुकान तरेंगा से भगवान के चरण कमल में 501 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नमन मेडिकल सुहेला के ओर से 50 रुपया, वानी वर्मा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नंद कुमार चौहान, सुहेला तहसील ऑफिस, हाँ, पड़कीडीह, देवबती चौहान, वार्ड क्रमांक 2, वार्ड क्रमांक 2, देवबती चौहान, वार्ड क्रमांक 2 से ये 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे। 50 कहे रहे हंव, 50 बोनस हे, हे नी? 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सरपंच, हाँ, भटमेरा, भटमेरा गांव हे का? हाँ। वेदिन बाई, राम कुमार साहू, इकर मन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जम्मो पार्वती सखी मन संग में पार्वती पूजा करे शंकर जी के जात। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में, अइसने। ये दे, तहूँ मन पूजा करे ला आथो, थारी धर के आथो नी। अइसे मुँह ला ढांक के, अइसे नहीं हम मंदिर। कतक सुंदर भगवान हाथ ला बना। मंदिर वाला जाता हे, चल न रे, आरती होत हे। एला बनाही, छट्ठी जाही तहूँ मन दार चाउर धर के जाथे, चल न, छट्ठी में जात गए। भगवान जोरदार बनाए हाथ ला। रेंगबे, रेंगबे तब अइसे अइसे करबे। कोनो रेंगे, जे रेंगही ते अइसे अइसे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। बीच में नींद हे दाई ददा हो। बीच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद पारबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहे। ये तन ला भगवान अनमोल बना दे हे। पार्वती पूजा करे शंकर जी के दरबार चले लग गे। तागा, हे नी? ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। सुंदर शंकर जी के दरबार चले लग गे। मंदिर में गिस त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बन्नी छिनी ले छेरी घंटी का। हम मंदिर वाला जाबे बड़े वाला घंटा बजा। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए। हाँ, ये मन ला देख करो, हैं? ये मन ला बताए कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजेश यदु जेठानी, ये मन ला देख करो, हैं? हाँ, मोला मत को चखू। हाँ, राजेश जेठानी की ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में 21 रुपये द्रव्य दान अर्पण। दिलीप मिरी, हाँ, पंच, वार्ड क्रमांक 4, शुरू होत, 2 ले 4 हो गयो। हाँ, वार्ड क्रमांक 4, सुहेला से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगाथे, काय माता जी चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत हे न पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखो, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। हो, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो कनी उपासना हे वो, 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी कतक साल ले जिए? 1 लाख साल। भगवान कथे जादा नइ जियन, वो हाड़ा के लगत ले तपस्या करथे आदमी, हे नी? त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस तब, हे नी? त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन। हाँ, 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 10,000 बरस हो गे आदमी के उम्र। हाँ। का नाम? सूरजिया निषाद परिवार के ओर से, डोकरी दाई के ओर से द्रव्य दान। ले चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजान सबो तो ममा दाई बने बर हे वो। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। कहाँ जात, घर जात हो? घर जात का कथों दोनों झन? घर जात हो? जहू जाव, एको झन लऊ लेके जाव। वो आघू आघू मन उठू त गड़बड़ नइ होई। चलो भजन करो जोरदार, सब गाना गाना। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक दिन उपासना नहीं रह सकन। 88,000 वर्ष ले, अउ काला खा के, बेल पान ला, बेल डारा ला अर्पण करे, उही ला पा के 88,000 वर्ष ले तपस्या करे। आजकल हमन एक दिन उपास रबो ते व्यवस्था करवाथन। केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला बोजत हस, दुख ही काला उपास रथे। लांघन ल उपास रथे, लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका हे श्रोता सब कथा सुनत हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास रतिस कतिस नी, तो कई झन पगला मन कई दिन ले नी खाए, उपास हे वो। कइसे? ओला कोन खाय ल दिही पगला सगला ल? त ओ नी खाए त उपास हे का कथे? त उपास कते ल कथे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उपास, आजकल लीडिंग लाड़ंग हे ते मन उपास रथे। शरीर धजा पताका सही लड़ाथे अउ उपास में मरथे। अई में त हर साल नवरात्रि हे त हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख ही। परेशान करबे घर वाला मन। तबियत खराब होगे ते उपास हे। कइसे? उपास कते रहे के? अउ मोर डांट हे, उठे बइठे नइ सकत। ओला धर के उठाबे, धर के बइठारबे, तइसने 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त लीडिंग लाड़ंग हे ते मन तपनी तपत उपास में मरत। गुसन नी, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, शरीर बने हे तब ते साधन करबे तब ठीक हे। कइसे? शरीरे तो ठीक नहीं हे उपास में, तब अइसन नी। ओ महतारी करा लांघन रबे त ओकर आत्मा शांति नहीं होय गा। जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लोग लइका मन भूख मरबो तब ओकर मन आनंद होही जी। साधारण बात बतात हों आप मन ला, सबके गोद में बालक हे। कइसे? अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो वो? लइका बिना खाए सूत गे त वो 10 घांव गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे या, त ते नी खा, कइसे खाबो या? हमरा नी खवाए ते, अउ दार भात ल दे, हम खटिया खाल्हे राखे रबो। हमर बेटा उठही त हम खवाबो का। ममतामयी माता हे वो, कि अपन लइका भोजन पाए बिना अपन भोजन नी पाए। अउ कई झन भैंस मया होथे। कई झन मन भैंस मया के, कोनो खाए झन खा, लान, दोकहा सुतत रही ते मरत रबो हम, अइसे कहे। भैंस मया के, भैंस उद्दे परलू जमने, अउ ते ढील दे। है नी, अच्छा चारा मिली नी, 3 दिन नी आगी, परलू मरे सरे देखे जाए। है नी, उसने कई झन भैंस मया घलोक होथे, तुमन ल नी कहा, हमर गांव डहार कहा। हाँ, तुमन तो ममतामयी माता हो, हमर गांव डहार के मन ला कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय महामाया पावन मंदिर रावण, मुकेश वर्मा के तरफ से 50 रुपया, विजय वर्मा सुहेला की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। गुरुदेव मानस परिवार ल सादर जोहार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छतौद कोति ले 50 रुपया सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। छत्तीसगढ़ी भाखा ला मंच में बउरे बर अंतस ले जोहार कहात हव दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रोशनी पाल सुहेला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं भगवान के चरण कमल में। ओम कूलर हाउस रावण, हाँ, टिकेंद्र कुमार वर्मा की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोज चक्रधारी भूमिया 50 रुपया, संतोष यादव खरवाडीह टेमरी पंचायत। भगवान, हाँ, आपका कार्यक्रम हो चुका है और टेमरी में हो चुके हमर कार्यक्रम, वहां से आए हैं मनोज चक्रधारी भूमिया जी, 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। 88,000, त सतयुग में आदमी के उमर 1 लाख। कइसे? उहाँ त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिस, 10,000 बर। राम के राज में आदमी के उमर 10,000, वहू म अलालाला वाला होगे ददा, रावण आगे। भगवान कथे जादा नइ जिहन, अलालाला कथे आदमी। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस तब 10,000 में एक सुन कम कर दिस, 1000 बरस होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। द्वापर में आदमी के उमर 1000 बरस। वहू महाभारत होगे, कौरव पांडव म लड़ई होगे, भाई भाई मर्डर करिस। भगवान कथे जादा नइ जिहन, मर्डर करथे। कलयुग आगे, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दिस, 100 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी हमन जियत हन ते जुग में आदमी के उमर ह 100 बरस हे। हाँ, अउ यहू म तहूँ तपेसरी करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर व्हाट्सएप करे हे तब जानत हन। हे नी, जगह जगह जाथस रे, बता देबे कहे। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो, मर। तमाशा ल खतम कर कहूँ। अब 10 साल में अउ का करबे? पांचवी ल पास होबे, मरबे। 10 साल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई झन तो पहली दूसरी में रट जाही, कइसे आगे रे? वो तो कोरोना झपा गे गा, कहाँ रहे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त रउती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या म लीन हे, देवता मन कथे शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे कोन जही भइया? त संत मन ल भेजो, साधु मन ल। संत दरस दीनी माता कटराई। संत दरस दीनी माता कटराई। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस दीनी माता कटराई। संत दरस दीनी माता कटराई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर संत मन चले लगे, सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, हे नी? जमदग्नि मन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। बहू रेंगही तेकर पाँव देखही, पाँव ला। बने दमदम ले माढ़े गोड़ ह, खड़ो गोड़ सही पोंडा झन परे कहे। बहू पाँव ला, न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे आजकल। जा रे, सुहेला म छोकरी देख के आन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी। कोट, जींस, वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है। मर गया जरहा, वो काम बूता नइ सके वो। जइसे बर तइसे मांगबे तब बनही रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सप्त ऋषि मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे, ओकर अनेक प्रकार से परीक्षा ले लगे संत मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर तपस्या तपस्या करत हस वो? का कारण हे तपस्या के?" कहे लगे, "मैं शिव जी पाए बर तपस्या करत हंव बबा।" कहे लगे, "घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, अपन आप के चिंता नइ करे, तोर का वो चिंता करे? तेकर बर ते याचना करत हस। अब अतक सुंदर हस बेटी, तोर बर दूसरा छोकरा खोज देबो हम।" वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे अउ सुतथे। अउ कते कर सुतही तेकरो ठिकाना नहीं हे, न घर न घाट, तेकर बर ते कार प्राण ल दे देत हस। तोर बर दूसरा छोकरा खोजबो। पार्वती हांसे लगे, "त कोन छोकरा?" कथे, "वह बैकुंठ श्रीपति।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी असन तोल पति मिल जाही। अइसे किहिस नहीं, पार्वती मैया के मन हटत नहीं हे, कहे लगे, "बबा।" कइसे? "अजी जनम जनम तेरा रगरा हमारी, राम हो सिया राम।" जनम जनम तेरा रगरा हमारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो ना। तोर लिखे रामायण। दिन भर भजवाथे, आस काट लाग जथे। कम से कम ये ताली ल बजाव, उही मोर पावर हे दाई ददा हो। सब ल ताली बजाना हे। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो ना। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गे ना। सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, "बेटी, तोर तपस्या पूर्ण हो गे वो, जेकर बर याचना करत हस ना, ओकरे बर मांगे ला आए। चल, तोर पिता के घर में।" तब तो घर में गिन ते हिमांचल स्वागत करे लगे, "आओ महाराज, आओ, आओ।" कइसे आगमन होथे? कहे लगे, "राजन, हमन अकारण नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब तो हिमांचल कथे, "हे भगवान, नारद जी कहे रहिस, इही बात सत्य होगे। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष।" अइसने स्वामी मोर बेटी के भाग में लिखा हे कहिके नारद बताय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो," अउ घेरी बेरी नइ आत रहा। ऐलान होगे दादा, "चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गाँव के मन कथे, "काकर या?" "पार्वती के।" "अभी लिया," कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" हमर गाँव जाथे दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रहिथे, "देन दई गुड़," कथे, "चुपे रह, दोखहा बिना चाहा बनाबो," कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। हमर गाँव में अब इहाँ थोड़ खाए च नहीं, का जानबो। हमर गाँव बात। दिन तीन धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त सावन के महीना कइसे? शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, तब शिवरात्रि के महत्व। अउ पार्वती अउ शंकर जी के शादी सावन में, एकर सेती सावन सोमवारी के उपासना कर। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज। अउ बलांव का उधार ले। पाछू धार खड़े हे ते मन ला कथे। सब ला भजन करना हे, माता के सेवा। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कातिक आगे देवारी हो नैना। ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मझोरन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर सावन के महीना में तीन तिथि धर दी। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जी सुंदरता ल कोन पाही? मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ? अब आजकल देख ना, डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते मन। शहर मन में जा ना, अभी आधा रात के घूमत हो यहाँ मोट मोट के मन। खाना खा लिया का? नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते जी, छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही न हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी ती मुड़ दी सुहा, ये ब्रो, ऐसे धनुष बना। ये ब्रो, धनुष बना। अउ एला बनाई त बनाई, जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइबे त हनो निकलथे। ओला लगा के चले, उसने देखथों त कह दे तो घुते रे रंगचंडी दई आत हे कहे। तब, है नी? का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। आघू के मान कर, नाव नी जान, लुगरा कलर ला बताओ। अब नाव ल भले नी जानहू, कलर ला जानहू। कइसे? हाथ ला टांगो, त लइका धरे ते मन तो टांगबे नी करे। काबर? अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेकर पीठ ल अइसे थोभत रह। वहू कही भकाभक दे बहिनी बने दंदियात हे कहे। अरे कम से कम ये ताली ल त बजावो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। का तोर लीला बखान करो सिया राम, का तोर महिमा बखान करो राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन तीन तिथि धरी अउ वापस, हाँ, कैलाश पहुंचे लग गे। शिव जी कथे, "हर हर महादेव।" "आव, आव महात्मा मन।" कइसे? कथे, "बात हमर रिश्ता तय करके आ गेन महाराज। शनिचर के दिन, एतवार के मैना अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी कथे, "भइया शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दूहूं, मोला का?" तब तो देवता मन गण मन ल कहे लगे, शिव गण मन ल, "का जी, अरे खर्चा ल हमन उठात हन त कम से कम मड़वा ल डारो यार।" गण मन कथे, "चलो भइया खूंटा काटबो" कि। अउ खूंटा काटिन, मड़वा डार दिन, रात के होगे चमक ले अंधियार, उसने हैलोजन नइ हे उहाँ कैलाश, उहाँ कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, कते लाइन मैन जही तार खींचे बर उहाँ कथे। कइसे? उहाँ लाइन वाइन नइ हे, अउ लाइन नइ हे तब कइसे करन? अंधियार होगे तब बड़े बड़े मनिहार सांप मन ल बलाइन, बड़े बड़े मनिहार सांप। एती देख ना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, मनिहार सांप। अब मनी ल उलग दिन ददा, अब मनी ल उगलिन ते अतका अंजोर, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे। त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये बताओ का ये होई तो। एक्सीडेंट होथे तेकर कारण का हे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का? अंजोर में मरिन धुन अंधियार में वो। अंजोरे में मरथे आदमी। ये नेत्र नइ सहे ततका प्रकाश ल जादा ल का करबे? ये सहि जाय ततकी ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? कइसे करन यार, अब्बड़ अंजोर होगे कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगलो अउ लीलो, रग बग, रग बग होथे वो। कइसे? उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, वो डहर कइसे नइ जलत, रुई कथे, उड़ गे कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांच, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाव सुहेला में। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजी यार। वो बाजा के नाम सुन ले, बैंड। अउ कतको बड़ पार्टी वाला वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुन डारिस ओ डफड़ा। पर्रा सन नइ रथे गा डफड़ा। वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया। अतका सुन डारिस ओ निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, 10 किलो के मेलथन झुला हे, काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उधर के। का जोर से मारबे त नी पिरही यार। वो निशान ह रोथे, कइसे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अउ मर गेंव ददा कहिते चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे, सौ काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ले तीन बेर राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शंकर जी कथे, "ये काय?" "तेल हरदी।" "ये चिटिया मिटिया नी चुपरों।" त इतने नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर तमाशा ल। अई रात भर चुपरा लागथे ते ह। शंकर जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" "त एक काम करो, भभूत ल लानो। रात भर तुमन ल चुपराना हे त राख ल चुपरा।" त चूल्हा म तो एको दुई किलो होही राख महाराज। रात भर कहाँ पूरी? नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा जी, चिता के राख ल लान, 3 दिन ले नी सिराय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मइनसे भुंजा हे तेकर राख। हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन। काकरो अर्थी जात हे, लाश जात हे, ओला देखना पसंद नी करन। खुसर दा। लेगत हे तेला देखबे, या एक दिन तो तहूँ मरबे, कोनो नी देखही त। सबो ल त मरना हे का? अरे अर्थी जाथे तेला प्रणाम करे के, ओमे मनोइच्छा पूर्ण होथे। जात हस महाराज, ये भवसागर से तोला मुक्ति मिल गे, एक दिन तो हमू मन ल जाना हे का? कइसे? अब मइनसे त मरत हे त पाँच झन पर, कोनो मरे पाँव परे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरथे तेला छुआ मानथन। भाई पवित्र होगे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अब ये तत्व ह मिल गे माटी में, त वो माटी होगे, ओला छुआ मान के का करबे? त छुआ कोन ला मानना हे? शिव जी बता। जेकर करम बिगड़ गे तेला छुआ माने। कोनो जात पात के छुआ नहीं, करम बिगड़ गे तेकर। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे यार। बोकरा हा बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। ना तो बरस नी करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी। दोकहा फक ले मुंह बस्साथे ते। बरस बरस नी करतिस या। बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए। गाँव हे नी, बाहर जात ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फाग चल रहा है कहीं। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथा, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झरथे आदमी। गलती नहीं। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही जी। अब ते नी पतियात ते काली तरिया म थूके बर जाबे, झन नहाबे, तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। त तो सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस, गड़बड़ होगे ना। सूरा, नाइटू वो बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुले रे सुहेलिया के एरिया। ओला झरथे आदमी, त खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, तब बीमारी में नी मरबो त का मरबो? कइसे? वो कोरोना हे ते काय? वो चीन ले आय हे, चीन। वो गांव के नाम सुन ले, चीन। वो कोनो ल नी चिन्हे दोकहा। न सांप ल चिन्हे, न घिरिया ल चिन्हे, न टेटका। जेला पाना हे तेला खाना हे। त मइनसे असन तो रहा। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे देवता मन ल दुर्लभ हे तन ल पाना, त मइनसे बन गे त का दूसरा जीव ल मार मार के खाय बर बने हस? संकेत हे महाकाल के, ये बीमारी आइस ते कारण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, हे नी? आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। शंकर जी तेल हरदी चढ़ाय लग गे। चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लग गे दादा। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेला अइसे, अइसे, तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नहीं देबो, ये दे, मान ले शंकर जी, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाल हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, वो ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। मत कई झन गे रहा शादी में। तब मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, कलश मातृका, अइसे तइसे कर कुरा के 400-500 जम जाथे। वो देबे तो ऊपर, फोकट में देवता तोर दुख ल हरही। वो खप्पर ल वहा डहर लेके दे कथों गा। वो देवता मन सके, हमन नहीं सका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, ओकर बाद मंगल गान शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जंगार भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। ए हे हे। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख है। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भुइयां म गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो, चलो, जल्दी तैयार करो, बरात जाना है। तब तो नहवाइन खोराइन शंकर जी ला, अउ पर्रा म बइठार दिन, चद्दर ला तोप दिन, ढेरिन सुवासी मन कथे आन या नचाबो, कथे तोर बबा सकबे बुलडोजर असन हे। छे सात झन झूलना झुलाइन शंकर जी। तोला झूलना झूलेला, तोला झूलना झूले, नइ आवय री, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। करके अइसे कोचक दे बाबू किहिस, लउठी ल धराए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जल्दी तैयार करो, चलो, चलो, दुल्हा ला। तब तो शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे, अउ भभूत ल चुपरिस हो। अब बाघम्बर पहिरे हे, बड़े जान सोढ़िया सांप ल कनिहा म लपेट दिस ददा। पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दो कहत हे। ओ करधन बने हो, घुटवा म सांप, भुजा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांप के मौर, एक ठन अंधरा सांप होथे। खेत खार छोले ल जाबे, निकलथे, मेड़ पाल छोलबे त। वो सोन चांदी ल जादा चमकथे। अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे, आई, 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 देख रहे हैं, बड़ सुंदर हे दूल्हा। देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मौर ल बांधो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे वाला मौर, ये दे। त आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाए रही सोपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मौर बांध। वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। पहिली गाना अउ अब के गाना म अब्बड़ अंतर। त गा, पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ आजकल के गाना ला ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, ये गाना हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त ल खोजत खोजत। ते पुलिसगिरी बताबे तो कहा तोर घरवाली भगा के ले जा कहि गाना गात। अब पुलिसे वाला भगाही, दूसरा का ठिकाना हे। कइसे? एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना चलत हे। त वो लड़का पूछथे गा वो लड़की ला, कहाँ जा रही हो? तब मेला जात हों कहि दे। गांव के त पूछत हे, कहाँ जात हस कहि। अउ कथे वो टूरा, कहाँ जा रही हो? त वो टूरी का कहाथे, तोला का हे काम हे भड़वा कहाथे। वो गाना गात हस ते गारी देत हस। अइसने कलाकार मन ला सजा होत नहीं, जइसे पाबे तइसे गाना बनाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसा नहीं। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। संगीत ल जल्दी कैच करथे आदमी, है नी? जल्दी माइंड कैच होथे हो। त अइसे चीज ल प्रसारण कर, जेमे काकरो अनहित मत हो रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी के मौर जटा मुकुट, है नी? अहि मौर सवारा, सांप के मौर। ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर ओमन तैयार हो का। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। होई सगुन मंगल शुभ हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। सुंदर देवता मन आके देखिन त शंकर जी के सिंगार ल देख के लजा गे ददा। या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। अइसने कोनो दूल्हा रहिथे, राख पाख ल चुप रहे। ओतकी जुवार विष्णु जी आगे। का होगे कथे, देख न महाराज, जेला दूल्हा बनाए हन ते तो वहा दे। भूत परेत सही सम्हरे हे, एला कइसे करबो कथे? तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा, छोड़ो। वो जकहा भूत आय ते किहिस गा। ओला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूत हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइका ला हम बलाबो। तब तो भूत परेत मन ला आवाज लगाए लग गे शंकर जी। तब अजी कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। बिनु पद कर बहु बहु पद पाहू, राम हो सिया राम। बिनु पद बहु पद पाहू, राम हो सिया राम। काकरो भूत परेत मन ल बलाए लग गे, कहूँ कही विपुल मुख काहू। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंह च मुंह, जगह जगह मुंह। काकरो हाथ नइ हे, काकरो हाथे च हाथ। काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़े च गोड़। काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी। काकरो रेगड़ू टेटकू, कोनो मोट दांत। काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेट डारिस होही। वहू दारी उसने भूत परेत रहिस। वो भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलाथे, बरात जाबो।" त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ना टिड़नी। मइनसे मुड़ी, वो काली मैया रोहे अपन मइनसे मुड़ी देखबे, उसने मुड़ी तबला काठा बनाए भूत परेत मन। मइनसे खोपड़ी के तबला काठा अलग-अलग स्वर के, टड़ना टिड़नी, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा के चिकारा बनाए, चें, को, रे, को, रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, नीचे कोड़बो, सब काम तो मसान गड्ढा हे।" चल, चल, तब तो भूत मन निकले लग गे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के। तुमन नी जावो, भूत परेत मन जात हे, त मइनसे मन नी जाहू त कहे भाई। सब ला ताली बजाना हे, जोरदार। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। नदिया बइला मा जावत हवे ना, दुर्गा के चाला बने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रंगवाला के बरात। एला देख डारिस विष्णु जी कथे, जस दूल्हा तस बने बराता। वो तो जइसने दूल्हा तइसने बराती बन गे भई। देवता मन कथे, त हमन कहाँ रबो? तुमन आगू म रहो। भूत परेत मन कहे लगे, भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किस। प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो बराती मोर किही, तब तो भूत परेत मन अपन सुर के बाजा बनाए हे दादा, शुरू करे लग गे ओमा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़ानांग टिड़ी निंग ठर्रा सठर्रा सचे कोने। वो तो बाजा धरे, अपन सुर के गाना बना। भोला के बराती जी, ताड़ानांग टिड़ी निंग ठर्रा सठर्रा सचे को रे को रे, टूटही तउ कोड़ ले बोल बरात जाके। हाड़ा के बाजा बनाए हो, फूट जाही तब वो का हे, अउ कोड़ लेंगे कहाथे मन। अपन सुर के बजा चले लग गे, देवता मन कथे एक हाँसी एक मरन यार, एमन ल बरात लेगत हे त उहाँ देखनी पड़ जाही। शंकर जी हाँसे झलोक, अउ ओमन ल देख के कल्लई झलोक राखे गा। कई झन के मुंह वहा डहर रहा। अउ एक बजा, टाड़ा नांग, टेढ़े नहीं, वो ठेसा जा, देख ना तो, देखते हो, मोर मुंह डहर नहीं देखत हे। ओती ते एती देख डार हूँ खाए, तब ते अइसे मुंह करके नहीं रेंगा। हमर मन कइसनो रेंगा, तोला का करना हे? भूत मन एक हाँसी एक मरन करत, उमन बरात जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब जइसे बरात पहिली पहुंचे, तब देखनी पड़ जाए गांव में। हाँ। सुन तो परोसी न तोला बताऊं मैं, हाय रखन बात, एक बाजा दीदी बाजत हवे, आगे होही बरात। सुन तो परोसी न मैं बताऊं तोला एक बात, एक बाजा दीदी बाजत हवे, आगे होही बरात। एक बाजा दीदी बाजत हवे, आगे होही बरात। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। बाजे बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। ओ बराती देखे ला, सब झन देखत आघू म देवता मा, पहिली अब्बड़ बराती देखे ला। हाँ? ये कोरोना इतनी कर ले तो सब दूल्हा ल कुकुर नहीं पूछत हे। वो कोरोना काल में शादी करिस नहीं, वो दुल्ही दूल्हा कोई महत्व नहीं रहिस गा। हाँ? वो देख के झन बइठे रहे गा दूल्हा ठठलंग ले। अब कला सो ढेढ़ा तक नहीं रहा। खिड़की डाल ले देखे, कते पर घाय गई वाला। खिड़की डाल ले, कते हरे दूल्हा का, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। एके झन, हाँ? वो कोरोना काल में शादी होई नहीं, ते मन अभी झगड़ा होत। हम गांव-गांव जात हन तब सुनत रहत। कहां-कहां तोर बर आ गे कंजूस गतर के, कोई बरात अइसना कोनो चौथी आई। कहां-कहां दई, एक गांव शादी होथे दई, ते कहां इहां ठठरंगा कहे, झगड़ा होत। अउ जेमन कोरोना काल के बाद में शादी होइन हे, वहू मन झगड़ा होत। हां? नावा नेवा नी ना हे, कई जगह हमन जाथन ते कथे, "कहीं जानथस का बबा?" कइसे? वो तो टूरा नाने जब ले बहुत 2 दिन जाए, 4 दिन भदा भद पीटथे गा। मैं कथों, "कब शादी होइस?" अइसे तो फलदाना कोरोना के पहिली हो गे रिहिस हे, अउ कोरोना लगिस तहन नी करेन बबा, कोरोना सिराइस तेकर बाद एसो करेन। हाँ, बस ओकरे प्रकोप हे कथे। का बात? वो तो फलदान होइस अउ नंबर सेंड हो जथे आजकल। वो तो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल हे, त ओकर पत्नी के नंबर ल नी ले सके। अउ 2 साल ले कोरोना लग गे, आधा रात ले गोठिया हे वो छोकरी सन। खाना खा लिए, नी खाई तोला का करना हे, थैली बोझस। वो नंबर हो हे, बातेच करे बर नंबर, आधा रात ले ओमन गोठिया हे 2-2 साल ले। वो दुल्ही अउ दूल्हा का फलदान होए ते मन। अउ 2-2 साल ले गोठिया हे, त वो छोकरी के आदत पर गे आधा रात ले गोठियाए के। अउ शादी हो के आगे तक गोठियातेच रही वो। काम कमाई नी करही बिचारा। अउ काम करे ल जाही, अही तहन नी गोठियाए, खाते पीते सूत जथे, तहन ओला झगरा करथे। आंधारी कइसे गोठिया सही कही। त वो काम धाम करे ल जाही, आराम करही, त गोठियात रही। नी सहे सके, भदा बद देथे। अई नी, तेला सास का हाथ मारथे कही। कइसे? त गोठियातेच रही। चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव जीत गे, हारे चाहे जीते। अउ आज चुनाव हो गे, काली पंजा छाप जिंदाबाद, मार खाना हे का तोला? कइसे? भाई चुनाव हो गे, खतम कर, अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती झगरा होथे दादा। कोरोना काल में शादी होई तहू मन झगरा, अउ बाद में होई तहू मन झगरा। त सुमति राखो, पति अउ पत्नी के रिश्ता 2 दिन के नी होय, वो तो सात जनम के। तब तो गाना बने हे, सातों जनम में तेरे, तोर एके जनम ह ठिकाना नी परत हे। सात जनम के का गारंटी दादा, कहीं सर्टिफिकेट धरे हस? एक जनम में तो घिल्ली घाल ला मारी पीट होत हे। कइसे? हाँ? छोकरा मन नी मारे, छोकरी मन झलोक चमका देथे। कई झन मन, हाँ? एक झन मोर सन ढोलक वाला हे गा, वो नानचन हे, यूट्यूब में देखे हो, ओकर घर वाली यहाँ मोटा, टूरा नानचन। अब एक दू मुक्का दे दिस गा, ओकर मुड़ी में चघ गे छोकरी। कइसे करबे? बहुत जगत जननी हे, कहीं बघिया गे नहीं ते दुनिया नी बाँचे, मैं बता देत। देवता हार गे ओकर से। तब तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मारा। तोर से हारेंव दाई। कंकालिन कर हार गे नहीं, शंकर जी सुतना पड़ गे। ये बाबा खड़े रहो, छका छक पूजत हे, तेकर ले सुत जा कहीं। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। जे नी बजही नहीं, देवता चघही, मैं बता दे। भोरहा मत रह। हाथ ऊपर जोर, मोला नी लागे। हाँ, देवता धाम इन बलाय लो, तुरंत आ जाथे। हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार। ताली बजा। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मारा। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मारा। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया ओ भवानी। हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया ओ भवानी। हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया ओ भवानी। हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया ओ भवानी। हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला निया। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए, रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी, तोर संहारे ओ दाई दुर्गा माँ ललतिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आइन, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बबा मन आए हे तेला। जे देखे ओला, पल्ला भागे भड़ंग भड़ंग पाट ल दे। लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे? कथे, आए ते हमर गाँव मन नी बाँचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई वहाँ दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंग म चले, ओ रंग म चले जात हे, वहाँ कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आहे, सब देवता मन बराती आहे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती लानही गा? कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव आय। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी ल जठइन ते देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भात। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहाँ ले भूत डहर गिन गा, तब मुहूँ नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूँ नइ हे ते, कऊ मुँह कही, अउ मुहूँ नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, त मुहूँ नइ हे ते पीही, त वो पार रहा जादा मुहूँ ते दू गिलास धरिस गा, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आँखी फूट गे हे, एकर मुहूँ नइ हे, नइ देखत हे, एकर बाँटा ल कोन पीही, हम पियेंगे किहिस, अउ दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही? त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुहूँ तो डहर हे, वो पार चल दिस वो। ले सरबत, त वो पार जाना। अइसे किहिस वो। त मुहूँ तेती तो कहा, हाथ ह तो नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, ढाले के किहिस वो। एक हाँसी एक मरा। उहाँ जे नासा म बइठार दिन गा, देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुहूँ नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे त काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुहूँ रहय ते राखे रहय अपन कर। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही, तेला जबरदस्त। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत रहा। अउ मुंह नइ हे तेला आघू म बइठारे, वो जादा मुंह वाला। अउ आइस गा पतरी वाला पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुंह नइ हे, काला खाही। ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुंह जे कर नी ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अब ये मन इहां बांचही त लेगबे किही गा। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे? 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी? अब वो पोरसई आइस गा पोरसे बर, त वो सोचे लग गे, मजाक में जठा दे होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा। वो सजरा जल मुंह हे, तेको कनी खाही। इहां एक ठन मुंह हे, त इहां झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवइया। अब झोंकाइस गा, तइसे उलदत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस त बास का, नइ हे त काला उलदही। अउ दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खा दिस, साग वाला आइस ते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय। हे नी, बाकी ये पार रहय तेमा सब भोकवाय। सब देखत हे कि दाना नइ रह गे हे ना, ये झड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा लिस तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे हे। शिव जी कथे, "ढेरिन सुवासिन मन ला, का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नइ खांव बरी वरी," कहिस। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। बरी बनाए के घलो तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त ओ तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे खाही शंकर जी। अब जेवनासा खवई, ओकर बाद डेरौठी म लेगिस त मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ टीपेच म रथे आंसू। कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आहा हा कबे तभो नहीं। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू नहीं हे त काला रोही। अउ माता मन ला ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मार रोइन होही। अई कब आय नोनी हो? परन दिन आय हँव भौजी। कइसे दिखथस? काला भका भक मारथे ते। ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए। ई ही ही कहिथे पल्ला ले बांधा फूट जाय। त आँखी ले आंसू बहाथे, कहाँ जाथे वो? अरकट्टा तरिया म जाथे का? मुँह म आथे ना? अउ मुँह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमर ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गौरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नी रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने? कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन तुँहर गाँव नइ हे बा? हवे नी? हाँ, गाँव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना, वो मीटिंग हे ते हे। मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जाही। त गा बनिहार नी मिले हमर डहर, चल न बहिनी, आज मिल जाओ बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नी जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल, मैं बता दे। हाँ? ले त बहिनी, बेडराल ल भर दे कबा, मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर ल जा दे। त गा, उसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग में वहू लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे।